सब दुनिया के दामाद बियाह हो जाता टे आज चाहे अभी दिन धारा जाता तबे से मिले जुले लागत तरह से अपनी ससुरारी में के आके एगो हमार दामाद बड़न है भगवान जी लोगो लइका हो गल तब बुझाता टे कि ना जाने का खोजेलन। अरे कौन जे मारे सार बाटे कि ओकर बियाहवा होई तो ओकर बियाह में अइहन हैं जा तनी उनकर के तो फोन क के बोलावे फोन क के बोलाइब अइहन तो उनकर से प्यार करब का करी लड़की ये जो बिया था वैसे का मतलब बाटे जा तनी फोन करे वो तो डर लगा था कि बताव का जाने करी हन कि ना करी हन इहो तो सोचे वाली बात बिया छोड़ पहले बहाना मार के बोलावे जातनी ओकरी बाद अइहन तब तो अपन प्यार के जाल में फंसा ही ले उनका फोन करी। हेलो हेलो गोड़ लगत नहीं है अम्मा जी। खुश रही कैसन समाचार बाजी? सब बढ़िया बस समाचार अपने बताई। हमारो ठीक है बाटे सारी हलिया ठीक बानी जना हमार सब लोग ठीक बाटे। अब बुचिए कहतनी कैसे बिया? अरे रघुचिया बहुत ठीक है बेटिया तनी बीमार रहलिए कनिया त तनी दवाई लेके आवी त ठीक है रहू। अब बाकी जी ने की कहतनी कि लिया का मेरे लड़किया के घुमा दे कितना दिन हो गई साल 1.5 साल हो गई। चलिए ठीक है बाटी अब तनी अच्छा ये बताई मर जाए हम तब आइम का ससुरारी में जी? ना जी अम्मा जी देखिए हम दामाद भाई ना जब रउआ बोलावत है इतना प्यार से तो दिल से हम चली आवत नहीं काहे बियाह भइल तबे से न बोलावे लगनी आए बबुआ और छोटका होके करे तबे से लेकिन रौरा तक ना जाने ठनले बनी बुझाता कि सार बाड़न से उहे होनी के बियाह में सोचतनी कि चल हम तो बड़का नेगावा ले। देखिए हम डेरात रही कि मान ले कि ससुरारी बार बार जइला पर इज्जत ना पानी ना मिलेला। अब यही मत कह दी हमारी रहते हुए रौरा के इज्जत पानी ना मिले तो हदे न रौरा खातिर तो हम जान दे देम काढ़ी के जननी। एक बेर तो गोइलानी शुरू में पहला दिन तो खूब पकौड़ी हत अंडा हत रोटी हत मुर्गा ह आ तीसरा बेर गोइनी तो बिस्कुट ले सरे तो हई ले सब बस। अब्बा के एंगने काहे कहतनी जी मानतनी कि हम ना होखब तबे उंगने तू भइल हो जन्नी। चली ठीक बाटे अब रउआ बोला मने ई बताई रौरा का कहतनी आइम कि ना आइम हम कुछ नहीं जाने। रउआ बोलाओ तो जी मम्मी जी चले तनी औ चनावा निकलले बानी घुना गइल बाटे तनी छाता पर डाल दे एक बोरिया बाटे। अब सुना ना कैसे फोन से बतियात रही बुझी रहनी का? नहीं बुची ना नहीं बुची के पाउन रहनी हमी कहतनी कि जा तनी पनीर तनी मंगा देबे आधा किलो आ पूरी आ पनीर बना दे जन लोग पाहुन ना कोई ने दिन धरी ना उआई ना नाही जब तक ई तो बात सही बाटे तो हम ना बनाए कुछ। अच्छा मैं खाली और लगा के पूछ न ले तर तैयारी कर तले प्याज वज काटा हम पनीर मंगाव तनी वो तो काजने तो ये के काहे ना हमारी ना मारा पर फोन करी ना अब मानतनी कि अब कहे के ना पड़ी हम थोड़े नहीं किसी कहले कि हमारे पकर हमार दामाद हमारे बना करी त के करी पकड़ी हां। हाँ ये बात ठीक बाटे आ कहते न के बिटिया टाटी के टेटिया के घर बाटे कह दिन कि सिलैया सीखत रही तो घर में हंसा जा मती ई पूजा इतना हंसी हंसी करता। अच्छा ई बतिया तू कह सकेलू हमारे नहीं के जरूरी कहे जे दोनों जाई न कि भौजी देखे तो जरेले हमके ठीक बाटे बाद में अपन बात कहिया हम समझा देबो के जाओ तले तू काटा उटा बर्तन उर्तन धोए के बनाओ कुल। अरे धो जा जल्दी हम लेके के मना कर ई हंसत रही न कि का बतावे के चल लड़की ऐसे हंस से बोला सना त के करी घर जे हंस से बोले चली समझाओ तो नहीं खीता। हां तो जल्दी तू कर हम लेके अबे पनीर आवतन ठीक ना। चल पनीर लिया के धो दे अपन बनहिया स तले आ तू करिए स तले हम एकदम बार और झाड़ के टन छो जिम तबे ना लाइन में रह बनावत ऐसे होने तले हम अपन सज धज के ठीक ठाक हो जाई के में सजी कुछ उबाए में हैं का लगाई कहे नहीं कि हमारे सामान ना छुअनी तो ई बेचारी ना हमारे सामानवा से यानी के काम रहेला। पाउडर लगावे त पहिले पसीना भोज पे बहुत गमको तरी हो खूबे देखो ऐसा में का पाउडर हम 2 गो रखले बानी अब कहाँ रखा गल बा ध्यान पड़े के चढ़ इतला गोइल। अच्छा और हम अपन मोबाइलिया में ना देखिले तबे ना देख के गई हां हाय रेड लिपस्टिक लगा के जब तुम चलती हो अम्मा कसम बवाल लगती है।
देख ला देखो जब ले गरिया में तले कुछ लिया के दिए से थोड़े ना हमरा के का बुझेली स कुछ बुझेली स बुझे तो चाहे तो बुझे स चैन से अपन मेकअप करत नहीं तो कर आँखी पर लगा ली आ देखो हो ये कहाला शीशा शीशे हवे रह जा रह तू मुंह के मल हवा हेल कर दे तो रुको गोड़ लागत नहीं अम्मा जी आ गई नी इस रही बैठी आ कहाँ जाए के तैयारी बा बोली आ कोई जाए के नहीं खेती काहे तो बुझाता ना कि कैसन तो मन होता जननी तो सोचनी ना कि लगा के अपन शौक पूरा कर ली कहे जानता कि मुँह हम की जियो अरे हमार ससुर जी बाहर गुजरात बानी आ रहुआ घरे मेकअप करतानी अरे घरवा उ रहती तब ना मेकअप अच्छा लागेला त रहुआ घर ही ना रहते करतानी तो हम तो दुगो मोबाइलो तो ले ले बानी छोटकी ले बतिया वीडियो कॉल में देखावे नहीं अच्छा चली ठीक बा तो रहुआ बतियावत हो बोली काहे खातिर बोलौनी है बोली अब मार देने बुझाता कि कितना हूँ जाइल बानी जी काहे खातिर बोलौनी काहे खातिर लोग बोलावेला ससुरारी में काहे खातिर जाइल जाला ऐसा तो दमादे हम ना देखनी जी कि सास रे पूछी कि काहे खातिर के बोलौनी है अरे हमारी डर लागता काहे भौजाई होखब तो कुछ मतलब सेवा पानी ना होकी वही से तन डर लगी जब पानी ना मिली के हमार पतो ऐसा तो ऐसा ना है सब जननी बाप रे बाप अम्मा जी रहुआ तो कटरीना कैफ के फेल करता नहीं रुकी फोन आ गल रुक जी अजी मम्मी जी सुन तनी हां अरे कतन गोड़ लागता हम गोड़ लागता नहीं वहां के फोन कर तनी का जी है ना हमारा बाप सही के अपन गुपुर साख है अपन चलते के सोची ना कहीं कब से फोन ये में सोचे का बात बाटे फोन आ गल त कट गई हेलो गोड़ लागत नी जी अरे ना मम्मी जी की लंगे रला आइल बानी नंदोई जी अच्छा ठीक बा जा तनी का जी हाँ बोली पानी ना पियम का अरे हम रास्ता भर पेपसी पी के आवत नहीं कम बा तना नहीं बुचिया कहत ले हम कहीं के बुचिया तो कहते कि नहीं वो रास्ता में खा पी लिया हाँ हमके पता ना बा कि ससुरारी में कितना इज्जत मिलेला खाए पिए के वही से रास्ता में खा लेनी है आ छोड़ी जाए दी का बतियावे के बाटे चली हमके सरहज या भौजाई से काम नहीं खे बस राउर से काम बा बोली राउर से काम बा रउआ से काम बा अच्छा। मतलब सास से काम बा ना, अम्मा जी से काम बा ना ना ठीक है कोई नहीं जानता नहीं बोले और तनी और ये नहीं आई मर जाने दूर होटल में बुझे तक महका तनी का जी अरे अम्मा जी ऐसे कहे बोलता नहीं चली बोले बताई हेंगने सट के बैठे में क्यों एतु बाटे कौन जे मार जाने दूसर के बानी अरे रौरा दमादे बानी हम रौर सासे बानी तो छोड़ी ई कुल का करता शर्म लिहाज का समय तिथि होला हे भगवान लाजो नहीं खेला दामाद से सट मोट के सटी हेंगे रही ए हटी केसन लाज जी हम जे प्यार करे नी रौरा से तो प्यार करने नहीं रउआ से ई नहीं क्या बुझात कि रउर बेटी का हम सुहाग लागब अरे हम समझत नहीं कि हमरा बेटी के सुहाग होई तो मने का कहल चाहतनी ई बताई कि हमसे प्यार नहीं कर सकत का चीज के हमारी में कमी बाटे का कमी बाटे कान खोल के सुन ली हमरा ओरे प्यार करे नी ठीक बा हम प्यार करे नी तब फोन करके बोले अम्मा जी रोई सब का कहतनी ई सब गंदी बात है ई सब बेकार का बात है ई सब का कहतनी बेटा लगब दामाद देखी हाँ? ढेर हाला मत भले रुआ हमारा के जन्म नहीं खी दिले नहीं आ पोसले पले नहीं खी लेकिन रउर बेटा लगब बस बाकी जी का कहतनी जी अच्छा ये बताई मैंने हमरा से प्यार करे में का दिक्कत बा जौन दिक्कत बा खोल के बता दी अम्मा जी के दिमागवा में का हो गल बा गोबर घोर आ गल बा जाई हटी अरे होटी का बात बाटे सोटी ना काहे मुने जाता नी बताओ जी सटल चाहत झातल लाइन डोरा बनाए के बारी चली ठीक बाटे प्यार तो करते बानी लेकिन पता ना चले के चाहिए और बेटी के ठीक ना ठीक बना चले के चाहिए तो मानते नहीं होता ना ठीक है तो बताइए काहे एगो चुम्मा देना भागल? ए बात प्लीज एगो चुम्मा दे ए ना जी बाद में प्लीज लियल एगो जी ना चुमा ए मजे ए जान ए डालनी ए हमार सोहर ए हमार सब कुछ ए हमार धन ए हमार लोटा का थरिया ए हमार सुई का डोरा ई का बोला तनी जी हमार
देखी अब और हमारा के फंसावत है तो अब हम फंस गए बानी रउआ के बस तो फंस दिल गइल में तो बसा के प्यार कर बड़ी कुछ करो हटी ना छोड़ी का ये बताई कितना हमसे प्यार करें तनी बता दी तो हम ना रउआ ना बोलब हम तोहरा से ना हेतना प्यार करेला 10 गो चुमा ले आ देखी जान तनी हम तो बियाह कइनी बेटी के न तबे से रौरा से प्यार करतनी लेकिन कह ना पावत रहनी है भाई का करी सोचनी कि लास्ट में कहीं के पड़ी ठीक है बाटे। तेरे से ए जान बक अब तो ठीक है बाटे लेकिन बेटी के ना पता चले के चाहिए ना चली पता छोड़ी ना अरे सातों जन्म में तुझे अरे प्यार करता रहूंगा मैं अच्छा अरे बा। नीली नीली आँखिया से अरे कोयले बजा दू लगता कि साचो मुआ देबू आजू क्या बात है का हंसी बा अरे तू हंस के बोललू जान अरे दिलावा में दिलावा लड़ गइल बक कहाँ लड़ता लड़ी तो होता ना दूर भगती अरे नैना लागे नेह के सागर बिंदिया लागे चांद तू जान हो हमार जान सही के अब हटी अब न पता चले लगी सरोज के तो पकड़ा जाएगी एगो काम करी ना हाँ जाके खा के आई ठीक बाटे हम पता जाते ना चले के चाहिए कि कब से आइल बनी जा हैं ना हम जाते हैं जाई खा ली सड़ देने और रौरा खाती पनीर पूरी सब कुछ बनैले बनी बाकी कुछ कहा हमार प्यार तो सफल होइए गई हम तो ये सोचले रहनी है कि प्यार कोइए के रहम हाँ तो हमारो प्यार में जादू लगा देखा कितना हम सुंदर लागत आनी अरे बाप रे बाप तनी चुनरिया ओढ़ के देखी तो किसन लागत आनी अरे बाप रे तो लागता कि हम दुल्हन हो गई नी हाँ देख लो कितना सुगर लगा तड़ू बुढ़ौती में जवान बन तड़ू तू इतना सुगर लगा तड़ू तो सुगर नहीं की तो केनो ले खराब बनी का और ना तो का हीरोइन बढ़ू का बड़ा बुढ़ौती में जवान बढ़ तड़ू अपनी आप के बनावा तड़ू अरे मारा एक थप्पड़ ना के भक्का तने भर मुंह मार दे तो हमरो क्या होला बहुते सहनी अब ना सह बहुते सहनी तार अब ना तू सह काहे इतना बोलता रे काहे ना बोलो तारा के तनको शर्म लागत हटे अपन बेटी के सहा के का करतड़ी हां का करतनी का करतड़ी अरे एकदम से नहीं तो एथु हो गेल बे हो ए तू का दादा हो गेल बनी तन कुला शर्म लागत हवे बेटी के सहा के हाई कुल सब करतड़ी हां करे के चाहिए तो के तो चुलू पानी में डूब के मर जाए के चाहिए रे मर जे तू रे हम कुत्ती काहे के मरी तू कुल करम हाँ। करते तू ना मुंह भी हम देखा मुंह बे देखो मैं कुल करो हां देख हैं? ना बाप रे हम ना बोलम तो के का भइले जे कुछ देखो ना हेंगे हेंगे चीज के संग करत रहली है सब कुल करत रहली का करी बतावा ना जी एकर का बात के लेके ढोबो तरू चुप रही लड़का का भगवान लड़का रेथु का बुद्धि भगवान कब अथु करे ना झूठ ना बोले तो शर्म नहीं खात रे हरामी मन है बुढ़ौती में का कइल कहतनी ना दीदी के फोन कर देता तार मुड़िया काट दे जानत नहीं को हमरा के काहे ना कहो काहे ना कहो कुल करम त ना कहो का देख लो मैं करम कई हां हां करम का करबू सब बड़ा त बानी जी के एकदम देख के रखले बानी ई चुम्मा चाटी के करते एकदम तो कौन कह के मारे इज्जत जाए वाला मैं तो कर बना काहे नहीं की जाए वाला? कितना निमन काम कर बनी कि दमाद के रखले बानी एमे कौन शिकायत के बात बा थरिया छिनतनी निमने काम नहीं कर जाना हमारा नियर सास बताता मांद के रखा था दूसरा सास रख पाई हां तो तोहरी मती हरामी ना रही दूसर की रखी बन हाय हाय हरामी देखत हो हां देखम नहीं काहे मारो मातन मत लिख के साइन साइन भइली आई बार बार हमरा के काहे धसरती है काहे ना कहो उसन करते करते का ऐसे जरूरी मत करो ना भाई। ऐसे तना मेकअप बनौले बानी बाजार बना के चलतनी इतने तो बुढ़ौती में गाँव न होले खूब तो ना मिलल हो आखी जितना कर ये सब कर तो अरे हमार कहे के मतलब कि जब नहीं खे मिलल तो कम से कम मरहु के समय हमरा के करे देबू सब इतने बाटे तो दामदा के लेके भाग जाई ना जाई तुम भाग जाई मैं का हाँ, तो जा भाग जा। खराब काम करता चल नहीं उठी ये अपने जिद करी भाग ना जाई समझावला हां तो जा भाग जा तोहरा के छछुनर ऐसन घर में बियाह करम ना ऐसन घर में बियाह कि तोहर कबो लगन ना होई कि हमरे लगे तू आइबू भौजी
भौजी मेरे को ऐसे तैसे अच्छा रंग लगा बतारू ना हम भाग गनी दामाद के लेके तो हमारो ना सोनी सुमन ना ये बूची का हो गइल बा मम्मी जी के जी ई तो एकदम सही के इज्जतिया खाड़े ले अरे भाभी हम बहुत पहले जानत रहनी लेकिन हम ऐसे ना बतातन कि अपन घर का इज्जत है अब माई है। अरे चुप रही जी घर में कह जानत रहनी कि सुधर जाए लेकिन अब ना सुधर कुल ढेर दिन की आदत है जी हाँ जानत रहनी लेकिन ना बतावत रहनी कि घर का अपन इज्जत बका जरूरी शुरू बात में है। बता देल तीन तो सही के बूढ़ी के ना हम सोचत रहनी कि सुधर जाए ना उ का सुधरी फिर कह देल कि हर कल ठीक परकल ना ठीक परकल चीज ना कभी मानेला जानते न जुग जमाना कितना खराब बाटे गांव नगर का कहिए दादा हे भगवान हे पश्चिम के काली माई अब से उनकी मतिया में ढुक के मतिया उनका समाहर द और निकद का उनके उ ना कचरा हो सुधरी गइल अब बाटे बहुतों के मौका मिले ना सुधरल अब ये का जी, सुधरी अब ना कहे सुधरी के ना देखत चाहिए अडू ना मारे के मने भगावती हमनी मने के। कहे के ना चाहिए देखो तनी न इज्जत हो जाए बूढ़ी वही का देखा देखी करत है तो हमनी के कर रही अरे उ घर के पियाव थोड़ी केहू बाटे जी केहू ने के घर के पियावत इनके जाते करत है जाय दी करिया जे गुड़ खाई वही का नाच का टेंशन ले ले बानी चली जी चली हाय देखो जब ना भागत दिया हो जब छोड़ चुप रही जब सब लोग वही पर तुलल बाटे तो हम वही पर तुलल बानी चली हम कर वैसा टेंशन बानी मत डाली जब ना डालो हां ना जो डालिया। आज अपने घर में आइए मत जाके सीधे अपने ससुर में हां डालो जो होई जा रही है मत आइए जो बताओ बेटिए के सौत बना ली हली हे भगवान जब अपन एगो ने कर तो लइकी ना हमनी स्वर्ग के में का नरको में ना जगह मिली है बूढ़ी के हे पूछी जाय दी के पूछी न तो कहम न कि माई नानी के गोइल बे चाहे मौसी के गोइल बे एगने ना कह जाला हां कि काहे ऐसा ऐसा काम हमारे करे। इज्जत जाई ना ठीक हमने न आ चल हमनी के हंसी जा खेलिन जा आओ कहाँ गइल जी बहिला नियर हो न कम बड़ी जैसे माई वैसे लड़की जगह ने अपने बिया। बेगुने सिखा देले बिया ओ के अरे त आप वैसा ढांचा मेहनत हो ठीक ना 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 हम ना चली चलो ऐसा कोई ना